छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबावव। जय जोहार। त्रिस्तरीय पंचायत चुनाव बर बिलासपुर म नामांकन के अंतिम दिन कांग्रेस के दिग्गज नेता मन उम्मीदवार मन के संग फॉर्म भरे कलेक्ट्रेट पहुंचिन। उम्मीदवार मन बाजा गाजा के संग जनसमर्थन दिखाए बर लगातार फॉर्म इमन भरत रहिन हे। कांग्रेस नेता मन नगरीय निकाय चुनाव के बाद अब पंचायत चुनाव म अच्छा प्रदर्शन करे के बात कहत हे। आगू कहिन कि मुख्यमंत्री भूपेश बघेल के अगुवाई म प्रदेश म सरकार अच्छा काम करत हे, जेखर ले मजदूर किसान मन के बीच हमन भरोसा जीते म कामयाब रहेन। सरकार ने एक साल के अंदर अगर सबसे ज़्यादा किसी के लिए काम किया है तो वो हमारे ग्रामीण इलाकों में बसने वाले किसानों के लिए काम किया है। जिस प्रकार से बोनस हम लोगों ने पिछले साल दिया था, समर्थन मूल्य भी हम लोगों ने दिया, इसके अतिरिक्त जो किसानों का ऋण माफी किया है। वाटरवाल ने फॉर्म भरा है, ये तमाम लोगों ने फॉर्म भरा है। जिस तरीके से छत्तीसगढ़ में जनता के आशीर्वाद से, सहयोग से 69 सीट कांग्रेस जीत कर आई। अभी नगरीय निकाय के चुनाव में बिलासपुर में महापौर और सभापति और कांग्रेस का बहुमत आया है। मुझे पूरा विश्वास है कि माननीय भूपेश बघेल जी जिस तरीके से छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन की सरकार आए, तो अब ग्रामीण क्षेत्र में भी छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री ला वोट देही, ओकर काम ला वोट देही, किसान बर 2500 रुपये धान की कीमत करे। जिला पंचायत सदस्य के पद के लिए मैं दावेदारी किया हूँ और उसके लिए फॉर्म जमा किया हूँ। मेरा क्षेत्र गांव का विकास है, मेरा संकल्प भी गांव का विकास है। मैं पूर्व में जिला पंचायत सदस्य रहते हुए भी क्षेत्र में काम किया हूँ। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकथन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।